वेलकम बैक नाज़रीन। शमसुद्दीन शाह साहब असां सां मौजूद हो। हींअर असां सां मौजूद आहिनि सीनियर आर्टिस्ट जेके पाकिस्तान टेलीविजन समेत मुख़्तलिफ़ जेके चैनल्स आहिनि उन में कमु करे चुका आहिनि। हिन वक़्तु ख़ुशी जी ॻाल्हि ख़ुशि आईंदमल इहो आहे त काश एंटरटेनमेंट प्रोडक्शन जंहिंमें असां मुख़्तलिफ़ ड्रामा ऐं प्रोग्राम्स खणी अचूं पिया, साईं प्रोड्यूसर बि आहिनि, उनजा इंचार्ज बि आहिनि। उस्ताद न्याज़ ख़ान ॾाहिर साहब, तव्हांखे भलीकार चऊं था प्रोग्राम स्पेशल ट्रांसमिशन में। महिरबानी, थैंक यू। जॾहिं हिकिड़ो ड्रामो हुयो, स्टेज हुई, एक वॾो उरूज हुयो, उहो उरूज तव्हांजो त बरक़रार आहे, लेकिन जेको ड्रामे जो आहे उरूज उहो नाहे रहिजी सघे, उहो ज़वाल पज़ीर थियो, पर तव्हांजी कोशिशि जारी आहे। छा था सम्झो त असांजो जेको लेखक आहे उन जी कमी आहे, या असांजो जेको ॾिसंदड़ नाज़रीन आहे उन जी सोच इमोच्योर थी वई या मैच्योर न आहे, संजीदा न आहे? हाँ बरकत साहब, बिल्कुलु तव्हां हिकु बहितरीनु सुवालु कयो आहे। त जॾहिं स्टेज जो हिकु अरूज हुयो ऐं असां जॾहिं स्टेज कंदा हुआसीं या उस्तादनि खां जेको कुझु सिखियो होसीं, ऐं जॾहिं असांजा उस्ताद स्टेज कंदा हुआ, उन वक़्तु बिजली जो बि बहरान हुयो, बिजली न हुई। जेके गोला हूंदा हुआ गैस जा ऐं लालटीन ऐं जेके स्पीकर हूंदा हुआ, उन खां बाद स्पीकर जेके हूंदा हुआ उहे जेके मस्जिद जा लाउड स्पीकर एम्पलीफायर उन ते जेको आहे सो उहो दौर हुयो। ऐं उन दौर में परे परे खां ॻोठ जा जेके माण्हू असांखे ॾिसण लाइ ईंदा हुआ, ड्रामे खे ॾिसण लाइ ईंदा हुआ, उन खां त हीअ त ॿाहिरि जो जेको निज़ाम हुयो, पर असल में जेके शहर जा ज़मींदार माण्हू, जंहिंमें असांजे ॾेर की कम्यूनिटी जेका ॾेर कम्यूनिटी या शर कम्यूनिटी, उन जा जेके सरदार ऐं वॾेरा उहे बि ड्रामा ॾिसणु ईंदा हुआ असांजे वटि, त ॾिसंदा हुआ स्टेज खे। ऐं स्टेज जो हिकिड़ो कुझु सबक़ु हूंदो हुयो, हिकिड़ी स्टोरी हूंदी हुई, हिकिड़ी कहाणी हूंदी हुई, जंहिंमें असां आवाम खे हिकिड़ो सबक़ु ॾींदा हुआसीं, जंहिंमें मज़ा बि हुई, ट्रेजेडी बि हुई, एक्शन बि हूंदो हुयो। सो इलाही माण्हू उनखे लाइक कंदा हुआ। ऐं असांखे चङी तरह यादि आहे त जॾहिं असां स्टेज करे लहंदा हुआसीं ऐं उहो ॾींहुं छॾे करे ॿिए ॾींहुं ते जॾहिं बाज़ार में वेंदा हुआसीं, त बाज़ार मां उहे माण्हू असांखे सॾु करे चांहि पीआरींदा हुआ, ज़ोरी असांजो जेको फनकार आहे, असांजो आर्टिस्ट आहे। इहा हिकिड़ो रुझान हुयो असल में। जेको अगरि जेकॾहिं तव्हां इन ड्रामा जी अर्तके खां असां वठूं त इन जेको हथ में फ़ैसिलो असांखे नथो मिले। त उनखां अलावा पंहिंजो जेको आहे असांजो जेको सिलसिलो जेको ड्रामनि वारो असांजो जेको ज़वाल आयो, इहो 97 खां पोइ आयो तक़रीबन। हा, 97 खां पोइ आयो। 97 खां पोइ थोरो पोइ हिते हलंदा रहिया। 2000 में जेका असांजी सिंधी मीडिया आई, सिंधी मीडिया आई, असांजा जेके बि हिन वक़्तु सिंधी मीडिया ते कमु करनि था आर्टिस्ट, अदाकार, सिंगर वग़ैरह, उहो टोटल स्टेज जा आहिनि। स्टेज खां थी करे उन्हनि चैनलनि ते कमु कनि पिया। अल्हम्दुलिल्लाह 93-94 में मां PTV ते कमु कयो, ऐं पेशावर सेंटर ते कमु कयो, कोयटा सेंटर ते कमु कयो, कराची सेंटर ते कमु कयो, ऐं जंहिंजो मूं वटि सर्टिफिकेट्स वग़ैरह आहिनि। ऐं उनखां अलावा जेको आहे त असांजो जेको स्टेज आहे उहो हिन टाइम बिल्कुलु डैमेज थी चुको आहे, ख़तमु थी चुको आहे, माण्हुनि खां ओझल थी चुको आहे, सिर्फ़ु इन चैनलनि जी वजह सां। वठूं था शॉर्ट कमर्शियल ब्रेक। वेलकम बैक नाज़रीन। शॉर्ट कमर्शियल ब्रेक खां पोइ उस्ताद न्याज़ ख़ान ॾाहिर जूं माज़ी जा तमामु ख़ूबसूरत जेके तजुर्बा आहिनि उहे बि आहिनि मौजूदु, ऐं माज़ी जा तजुर्बा इंशाल्लाह तव्हांजे साम्हूं काश TV जी स्क्रीन ते बि साम्हूं ईंदा। उस्ताद, तव्हांजी हिकिड़ो इश्क, हिकिड़ो जुनून, हिकिड़ो जज़्बो स्टेज सां ईअं रहियो आहे जीअं मां त सम्झां थो अगरि मच्छी पाणी खां सवाइ ज़िंदा नथी रही सघे, या वरी ईअं खणी चइजे त जेका मलीर जी मारवी जेका हुई उनजे पंहिंजे कल्चर सां मोहबत हुई, पंहिंजे इलाइक़े सां, पर उहा पंहिंजे उनखे न विसारे पई। तव्हांखे कहिड़ा बि नाम सॾे सघजनि था, तव्हां एतिरो वक़्तु ॾियण बावजूदि छा ज़िंदगी में उहा शइ हासिलु करे सघियो? अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह जो लख एहसान। उन मोट में जेके असां महिनत कईसीं, बसि मज़ाक में हिकिड़े दोस्त चयो त तव्हां स्टेज अदाकार आहियो, स्टेज ते कमु कयो था, तव्हां असांजी PTV ते कमु करे ॾेखारियो त तव्हांखे असां मञूं त तव्हां वाक़ई एक्टर आहियो। पोइ उनजे दोस्त जे चैलेंज खे मां अचीव कयो।
सही अचीव कयो। 93 में मां हिकिड़ो स्टेज कयो जंहिं पेशावर प्रोड्यूसर जेको आहे PTV जो प्रोड्यूसर हुयो अतीक अहमद सदीक़ी साहब, असांजो तमामु प्यारो मोहसिन प्रोड्यूसर ऐं बेस्ट जेको आहे प्रोड्यूसर रहियो आहे पेशावर PTV सीनियर प्रोड्यूसर रहियो आहे। सो उनखे असां घुरायोसीं। उन मुंहिंजो जॾहिं स्टेज ड्रामो ॾिठो बरकत साहब त यकीन कयो उनखे वरी दौरो बि करायोसीं लाड़काणे जो सिंध जो, ऐं तमामु हिकिड़ो वॾो जेको उहो चए थो त मां सिंध ॾिसां, पोइ सिंध जे हिसाब सां पोइ लाड़काणे वठी वियासीं ऐं जेके बि नसीराबाद वग़ैरह हेॾे रते देरे में ड्रामा थिया उनखे इनवाइट कयोसीं, उन ड्रामा बि ॾिठा। उते बि प्रोड्यूसर जेको अतीक अहमद सदीक़ी साहब जो त जेको आहे ड्रामो जेको मां ॾिठो आहे बाक़ाइदे उहो ढेरकी में ॾिठो ऐं फर्स्ट पोज़ीशन ते आहे। तव्हांजो जेको ड्रामो मुंहिंजो जेको ड्रामो ॾिठो ऐं मुंहिंजी डायरेक्शन में, बल्कि कहिड़े सन में थियो? सर 93 में थियो। 93 में, हा 93 में ड्रामो थियो। ऐं अतीक साहब जेको आहे रेसल ग्रांड रेसल असां कंदासीं, असां 3 महीना 2 महीना रेसल कंदासीं। अच्छा 2 महीना ड्रामे जी रेसल? बिल्कुलु ड्रामे जी रेसल हूंदी हुई। ऐं उनखां पोइ अतीक साहब जेको आहे उहो असांजो ग्रांड रेसल में वेठो आहे, जंहिंजी शॉर्ट हैंड राइटिंग मूं वटि हिन टाइम में मौजूदु आहे। उन बाक़ाइदे लिखियलु आहे, अगरि जेकॾहिं को ॼाणे थो शॉर्ट राइटिंग जेको आहे हैंड राइटिंग, त उन में वाज़े लिखियलु आहे त उस्ताद नियाज़ ॾेर जेकी महिनत कई आहे अल्हम्दुलिल्लाह जो उहो तमामु बहितरीनु आहे। उन ड्रामे में मूंखे PTV ते चांस ॾिनो। उनखां पोइ वरी जेको आहे PTV ते कहिड़ा ड्रामा थिया? सर PTV ते मुंहिंजो ड्रामो थियो जेको मशहूरु ड्रामो काला दुपट्टा, जेको लॉन्ग प्ले हुयो 1.5 कलाक जो हुयो, तक़रीबन 11 बजे शुरू थियो। उनखां पोइ वरी जेको आहे हुलारे हुयो, उनखां पोइ बिरादरी होटल, उन में 2 क़िस्तूं। असां असल में जेको आहे अतीक साहब खां पुछड़ वियासीं, उन दौरान उहो ड्रामो बि हले पियो अतीक साहब जो, त उन में मूंखे वरी चांस ॾिनो। बाक़ी त उनजो जेको असांखे चेक मिलियो आहे। असां PTV अहिड़ो इदारो आहे जंहिंमें तव्हां माइनर कैरेक्टर मां ख़ामोश कैरेक्टर उहो बि कयो त उनजो बि तव्हांखे जेको आहे मुआवज़ो मिले थो। ऐं असांजा सिंधी चैनल अल्हम्दुलिल्लाह अलाह उन्हनि खे हिदायत ॾे। हिन वक़्तु जेके आहिनि असांजे जेके आर्टिस्टनि जेके हालात लॻा पिया आहिनि, ॾाढा ॾुखिया लॻा पिया आहिनि, ऐं उहे बि। पर हिते मां ज़रूरु हिकिड़ी ॻाल्हि कंदुसि त तव्हांजी महिनत जेकी आहे अल्हम्दुलिल्लाह तमामु बहितरीनु महिनत आहे। तव्हां असांखे पंहिंजे हिन प्लेटफॉर्म काश टेलीविज़न ते तव्हां असांखे जेको आहे आंदो आहे त इनशाअल्लाह हींअर तव्हां ॾिसो पिया हिकिड़ो असांजो प्रोग्राम हले पियो काश TV ते जेको आहे काश स्टार, जेके उन्हनि दोस्तनि खे असां आणियूं था जेके शौक़ु रखंदड़ आहिनि, इन फन सां वाबस्तगी रखंदड़ आहिनि। अल्हम्दुलिल्लाह असां टेस्ट बि वठूं था ऐं जेकी जजमेंट जेकी कई आहे अल्हम्दुलिल्लाह तव्हां जेके नौजवान टैलेंट आहे उनखे असां उजागर कयूं था, उनखे उजागर कयूं था। अच्छा जेके तव्हांखे मां नाज़रीन ॾिसनि था पिया हिन वक़्तु, जेके तव्हांजे ड्रामनि में या शोज़ में शिरकत करणु चाहिनि, त कहिड़ी कैटेगरीज़ जूं शयूं खणी पिया अचो त जंहिंमें जेके नौजवान तबिको आहे या जेके टैलेंट जेको आहे मंज़र आम ते न अची सघियो आहे, उजागर न थी सघियो आहे? साईं बरकत साहब ॻाल्हि इहा आहे त अल्लाह जी जेकी दात हर इंसान जे अंदरि आहे, पोइ इहो वक़्तु ऐं हालात सां उहो भड़को खाई करे ॿाहिरि निकिरंदी आहे। पोइ हर माण्हू जे अंदरि टैलेंट आहे, हर माण्हू जे अंदरि हिकु सलाहियत आहे लिकल आहे, पोइ उहा जेकी आहे पोइ भड़को खाई करे ॿाहिरि निकिरंदी आहे। उहा तॾहिं निकिरंदी आहे जॾहिं उनजे अंदरि में कुझु जनून हूंदो आहे। अहिड़ी तरीक़े सां असां वटि काश जे प्लेटफॉर्म ते असां वटि आर्टिस्ट आया आहिनि जेके हिन वक़्तु जेको आहे पंहिंजो ऑडिशन ॾेई रहिया आहिनि, ऐं ऑडिशन जो सिलसिलो जारी आहे असांजो। ऐं इनशाअल्लाह आइंदा जेको एपिसोड जेको असांजो ईंदो उहो बि ऑडिशन जो थींदो। उन में नवां टैलेंटेड असांजा फार्म भरी चुका आहियूं, उनखे असां डेट अनाउंस कंदासीं। त उन में असां वटि कॉमेडियन उहे दोस्त जेके चवनि था त असां कॉमेडी करे सघूं था, हिकिड़ा दोस्त चवंदा असां एक्शन करे सघूं था, ट्रेजिडी करे सघूं था, बल्कि असां रोज़ानो असां पंहिंजी हेड ऑफिस में उन्हनि दोस्तनि खे नौजवाननि खे बाक़ाइदे असां ट्रेंड कयूं था। जीअं स्कूल जो हिकिड़ो क्लास हलंदो आहे, असां हिकिड़ी क्लास हलायूं था, ऐं क्लास जो असांजो सिलसिलो जारी आहे। ऐं उन्हनि दोस्तनि खे बि असां इहा गुज़ारिश कंदासीं त असांजी काश हेड ऑफिस ते अचो, शाम जे वक़्तु असां तव्हांखे हिकिड़ो कलाक ॾींदासीं जेके असां सिखियो आहे, एक्टिंग जे हवाले सां, शोबिस जे हवाले सां जो कुझु असां सिखियो आहे, असां उस्तादनि खां सिखियो आहे, असां पढ़ियो आहे, इनशाअल्लाह उहा ॼाण उन्हनि दोस्तनि ताईं असां ॾींदासीं। ऐं घणनि खे ॾियूं बि अथा ऐं घणा पंहिंजो अचनि बि अथा, वठनि बि अथा। इनशाअल्लाह काश टेलीविज़न ते मुंहिंजो हिकिड़ो सीरियल हलंदो जंहिंजो पंहिंजो लाहौती होटल, बिरादरी होटल में मां कमु करे आयो आहियां पेशावर पंहिंजो सेंटर ते, उहो यादि पियो अचे। लाहौती होटल
इंशाल्लाह अनकरीब इंशाल्लाह असां काश टेलीविज़न ते मंज़र आम ते आणींदासीं ऐं उन्हनि में असां नवनि चेहरनि खे मधु कंदासीं। तमामु वॾी महिरबानी उस्ताद न्याज़ खान ॾैर। नाज़रीन, काश टेस्ट ट्रांसमिशन जो आगाज़ थी चुको आहे ऐं तव्हांजी वॾी महिरबानी आहे, तव्हां काश खे पसंदि कयो था ऐं असां तव्हांखे हिन प्रोग्राम जे वसीले हिकिड़ी दरख़्वास्त कंदासीं, रिक्वेस्ट कंदासीं त तव्हां असांजे प्रोग्रामनि खे यूट्यूब ते असांजे हिन चैनल खे लाइक कयो ऐं सब्सक्राइब कयो ऐं असांजे इन प्रोग्रामनि खे पंहिंजे दोस्तनि ताईं फैलायो त जीअं नए टैलेंट खे ॻोल्हे सघिजे। वॾी महिरबानी उस्ताद न्याज़ खान ॾैर ऐं तव्हांजो तसलसल ऐं तव्हांजो सिलसिलो बरक़रार रहंदो। वठूं था हिकिड़ो शॉर्ट कमर्शियल ब्रेक ऐं महिमान जो सिलसिलो जारी आहे। इमरान जान, साजिद अली जोकियो, शाहिद चांद, राशिद लतीफ़, हाजी खान लगारी, अयाज सुमरो, कुर्बान जलवानी।